ओम जगदंबे माता की जय। गुरु रामराव महाराज की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। सेवाला तोन होटो बलाऊ रे रूडी। रूडी आदो। वा। तारे गोरून वाट वतादो। वा, वा। तारे गोरूरी दिशा भुलागी। हा। न्याव नीती भुलता पदेगी। एकमेका लडाकू आंग बडा। वा, वा। हा। एकमेकाती लढणू, हा, चालूच। हाव नी। चालूच नी। हा। भाईपणारे माई सुद्धा। हा, हा। काही केस कोर्टेर माई। हा, पडीच। चालरीच। हरदा आयो जुनो गोरबाई। अरे बाबा। सात दिन सुखे दुखे माई। वा। आज मुंडो देख राम राम ठोका। हा। जुनो गोरमाटी। हा, महाराज। वेळ कोनी देखो, वखत कोनी देखो, दुश्मन कोनी देखो। एकमेकेन साथ दिले। एकमेकेन सहकार्य भावना रखाडे। हा। हा। आज मुंडो देखतानी राम राम ठोकतो। राम राम ठोकणो चालू दिया। हा। हा, ये चालू इथे पर्या। पालासिंग मोहन आडे 31 रुपया, देबाबाई पालासिंग आडे 31 रुपया, राजकुमार विष्णु आडे वकील साहेब 31 रुपया, पायल राजकुमार आडे 31 रुपया बहुमान। धन्यवाद, धन्यवाद। हा, वसोज हमार सुभाष महाराज भटसावंगी, ये हमार सुभाष भैरे समुती 51 रुपया बहुमान। धन्यवाद, धन्यवाद। हा। हा, थांबो। प्रेमदास लक्ष्मण आडे। हा, ये हमार माजी सरपंच साहेब। इने समुती 501 रुपया बहुमान। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया ओनेर कर्तव्य यश दिये, कमाई बरकत दिये, ओनेन हजार आशीष दिये। केरो ई छ महाराज की सेवा भाया, हा, तार गोरमाटीन दिशा भुलागी। गोरमाटी एक प्रकारे कधीतरी गोरमाटीन हा। तोडरोच बे ना। हाव नी। ध्यान रखा। मनक्या मनक्यान एक प्रकारे बुद्धीच, मनक्या आतरी बुद्धी आता कुणसी जीवेन छेनी। छेनी। आणि मनक्या जर एक प्रकारे बुद्धीरो वापर करतानी आपणेरच एक प्रकारे आपणे आपणे मत काम करते गा तो मजा छे। हा। तो काही मजा? हा, छेनी। ए सामनान हुबो जेरी दिदे आदो, इकडे कुठं काय फायदो? ए सामनान हुबो जेरी दिदे आदो, इकडे कुठं काय फायदो? ए सामनान हुबो जेरी दिदे आदो, इकडे कुठं काय फायदो? सामनान हुबो जेरी दिदे आदो, इकडे कुठं काय फायदो? काई फायदो? कवडाई मोटो साप बी। हा। साप वेतो जना देख देखन बसे बरकारे तो साप छ, साप छ, साप छ, पण लकडी लायस साप चलो गो। चले गो। घिसरेन कतराई कुठे तो साप मरच काई? कसेन मरे, भरा मरे। ए वेतो तो नायक जना लोक वो निंदा। वा, वा। वेवडी ती गंगा आब मळेनी बुंदा। अरे। आब केरे वसेने ताने आदो। हा, हा। नाईक साहेब, तमेन केन आयवाळो काई, म आतेसिक जन्म लेरो छू? कोनी। आपणे माईती नाईक साहेब तयार होतो हो। हाव। आपणे माईती नाईक साहेब सरीक नेतृत्व करेवाळा लोक तयार होत। वच नी। आपण थोडेसे पुठे लारती उभे रहो तो काम करा। हाव नी। हा। हमार आदरणीय प्रेमदास आडे साहेब सरपंच, एक प्रकारे गोर गरीबेर वेळ न देखता, वखत न देखता, गोर गरीबेर संकटेर माई, वेळेर माई धावत जायवाळो मनक्या। वा, वा। समाजे सारू एक प्रकारे मोठ मोठे अतिशय काम लायवाळो हा, हा। मनक्या। असे लोक चल जायेर बाद पस्तान फायदोच काई। छेनी। करो सपोर्ट, समाजेर काम छ। समाजेर काई जाती संग माती करता कचन लोक। हा। हा, जाते सोबत धूड खायेन हरकत छेनी। छेनी, जात छ आपण। हाव नी। जाते सारू लोक काई काई न कर रे। अरे मर गे रे। आपण आपणे मनक्यान माते पर्या वटावान थोडसे। हा। आंग जायेर प्रयत्न करा। टांग पकडन खेचेर काम बंद करा। आणि कधीतरी एक प्रकारे एक दारू शिशीर माई वकेर धंदा करो मत। बंद करा। मनक्याचा आज शेळीर जर किंमत हाटेर माई गेया, तो एक एक शेळीर किंमत कमीत कमी 7000, 8000 छ। हाव। एक बारक्यासो बकरा लेर छ तो 4000 रुपयाचा। हाव। कतरार किंमत लाख लाख रुपयास लग वेगी। कतरा वेचरे लोक? गधार किंमत आतेसिक 8-10 हजार रुपया बी आहे। मनक्यार किंमत फक्त एक बारकी दारू शिशी। हा, पौवा। बुमलापेक्षा सस्तो मनक्या। हा। अरे सेती मोठ वात छ इमान। हा। आणि इमान इतबार एकच दान वच, आपणेती दुसरो काहीच वेनी। काहीच नाही, मतदान। आपण रक्तदान करू शकानी, करोडेती रुपया दान करू शकानी, वस्त्रदान करू शकानी, नेत्रदान करू शकानी, किडनी केनी देऊ शकानी, हा। लिव्हर केनी देऊ शकानी, हार्ट केनी देऊ शकानी। एकच मतदान वच, एक आंगळीती दाबेरो तो होतही 100 लोकाची। ओ माई घोळ घाल रे। अरे मनक्या आपो देखो बताओ। वर्षे मजाची नी करतानी सामनान हुबो देरी। हा, करताना एक चालू विषय पर्या हर्षद चंदू राठोड येने सामुती 31 रुपयारो बहुमान छ। धन्यवाद। वसोत जे फेटेवाले हमार रामेश्वर आडे शिक्षक बी छ, येनेर सामुती सांप्रदायिक बी भक्कम आवड छ, येनेर सामुती हमार मंडळीना 51 रुपयारो बहुमान आयो छ। धन्यवाद, धन्यवाद। भोलासिंग मोहन आडे ये बिहारी सामुती, हमार ढोलकी वादक खूपच सुंदर ढोलकी वजारो छ, करतानी 51 रुपयारो बहुमान दिल छ। धन्यवाद। तुकाराम महाराज कला, माणूस द्या मत माणूस द्या। हा। भीक मागतो। माणूस द्या। जना समाजकारण करेर वे, जना राजकारण करेर वे, जना समाजेर काम आव, जना राजकारण बाजूचे आहे। अरे वा। सनी? हा। जना तालुकारो विषय रच आमनारेरो। हा वा। पंडित सोमा राठोड पळसोना, इने सामुती हा। 21 रुपया बहुमान छ, धन्यवाद। परशुराम गोवर्धन चव्हाण, राहणार भटसावंगी तांडा, इने सामुती 51 रुपया। धोंडू परशुराम चव्हाण, रेवाळ भटसावंगी तांडा, इने सामुती सुद्धा 51 रुपया बहुमान छ, धन्यवाद। जना तालुकार प्रश्न आव तो जना हरकत छे, मनक्यान पक्ष पकडी जाय, हरकत छे, पकडी जाय, पक्षरोज काम करी जाय। पण जना ग्रामपंचायत टाइम आय, जना आपणे तांडा पुरता टाइम आय, जना मनक्यान देखी जाय, मनक्यान। हा। ज्ञानेश्वर उल्हास चव्हाण, रेवाळ धोतरा, इने सामुती 51 रुपया बहुमान छ। आपणे सारू जर मनक्या एक प्रकारे अहोरात्र काहीतरी करत होता, आपणही काम थोडसे कधीतरी वर विचार करू आणि थोडसे काम करू का? ए मनक्या मागू मना। गोरमाटीन गोरमाटीर भूषण छ। आज गोरमाटीर आवडी भूषण छ पौरा देवर माई संजय भाऊ राठोडेर सानिध्येर माई। हा। आवडा मोटो कार्यक्रम वेन जारो 26 तारीखेन। जेर दौरा सारू विदेश लोक एक प्रकारे अर्ज करत की हमार देशेर माई आव, वो पंतप्रधान एक प्रकारेरो 26 तारीखेन पौरा देवर माई आरो, तो ई गोरमाटीन गर्व करे सरी वात छ। गंभीर गंभीर धर्मा राठोड। गंभीर धर्मा राठोड, रेवा भटसावंगी। भटसावंगी, एनेर समुती झिलकरीन छ। एनेर समुती 51 रुपया बहुमान छ झिलकरीन। हा, झिलकरी खूप सुंदर झिलकरी करता त्यांचं। धन्यवाद भिया। मोहन मेरसिंग नाईक, ब्राह्मणगाव, एनेर समुती 51 रुपया। विनोद भिलू राठोड। काही हे शिक्षक सगळे शिक्षक ब्राह्मणगाव, एनेर समुती सुद्धा 51 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। मनक्या मांगू तू पण मनक्या मळे रे। हा। ओ मनक्या रो दुसरा। काच। आपणो तो चालो टाइम रे। हा। आपणो। हा, महाराज। आछे आछेरो टाइम जरो दिया। मान्य छ एक प्रकारे, जेर एक प्रकारेरो। हा। महाराज, महाराज। हा। मोदी अविनाश राठोड 11 रुपया, बादल अविनाश राठोड 11 रुपया, अविनाश गजानन राठोड 11 रुपया, कविता अविनाश राठोड 11 रुपया, सचिन प्रधान चव्हाण एनेर समुती 21 रुपया, luxury driver एनेर समुती 21 रुपया बहुमान छ, धन्यवाद। प्रल्हाद काळूराम चव्हाण कुंभार एनेर समुती 21 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया आदमी हजर आते कर्तव्य योग्य मेंबर कशी। करतानी मनक्या मांगू तू मन मनक्या मळेनी, वो मनक्यारो दुष्काळ, मनक्यारो स्वभाव थोडा विचित्र। एक दन भगवान आयो आणि मनक्यान केन लगो, मनक्या, भिक्या, उठ कला, तार मोत छ आज। हा? मनक्या केन लगो, भगवान म तार लार आव जायवाळो रूं। हा। पण थोडसे कला मार अडचण छ। काई छ? कला काई अडचण छ? काई छ कला, मार हातेर खेतेर सौदो वेहोच कला, मार देखत जर खरेदी वेगी तो कला मन समाधानी दिया। मार देखत खरेदी वे जाय कला, मार छोरान फसाना के लोक, खरेदी वे जाय तो पच झल लेजो। भगवान कला, ठीक छ भिक्या, मोकळ खरेदी कर कला, म एक सालेर नंतर आऊचू। आजो, आजो। भगवान एक सालेर नंतर आय, भिक्यान कला, भिक्या। हा। चाल आब। आब आटपडी वेगून सौदो। जना भिक्या ओन केरो, रे भगवान, म तयारच वेतो कला। पण आब नेमकाच कला छोरार सगाई चालरी छ, आंगेर साल वाया कर नाकूचू, पच झल लेजो। हा? भगवान कला, ठीक छ भिक्या। आऊचू। कर आऊ। 2-3 सालेन आ। भगवान 2-3 सालेन आय तो एक पोतेन रमाडो पेटे पर याले ताळे। हा। भगवान आयो, भिक्या कला उठ, तू वायाच को तो आब पोतो वेगो, चाल। हा। जना भिक्या केन लगो, हावनी भगवान, झल लेजोन कला। हा। पण भगवान, ई पोतो आब नेमका कला वो गोडेती चाल्यान कररो छ, मन फक्त दादा कुकरन कच जे के सांभळायचं फक्त बाई। काय करू हा? मन दादा के दिनो की झल लेजो। हा। भगवान कला, कला कना आऊ? आब तू एकच वेळा आजो 7-8 सालेन। 8 साल लागत तुला दादा के? हा, घडी घडी कसे जायची खट्या जाणी? ठीक छ, भगवान काय कीदो, 6-7 सालेर बाद आयो। आलो। तो ई जे पोतो वेतो ई शाळेर माई धासी जावो दप्तर लेन, बारकीस पोती वेती ओन पेटेप लेन रमाडो। हा। भगवान कला, भिक्या तू फक्त पोतेर दादा केर जबान रे। हा रे। आब तार पोतो शाळेम धासरो तो तार पोती तोन दादा केन रे। हा। आब चांगली। हावनी भगवान। आयर सर। कोनी केस रो कोण कला। आयर तर म्हण पण थोडीशी वांदो छ। बस, दुसरे नंबर छोराच कला। परीक्षा वेगी, पास वेगो, सारी वेगो, ये कोणा मार देखत नोकरी पर या ड्युटी चलगो, हा। की मग काय मेरो धरले जो। भगवान कला, साळो ई जिद्रप छच काई? भगवान कला, ठीक छ, हा। आब कला मग 2-3 सालेन आऊ। भगवान 2-3 सालेन आय तो ओर छोरा नोकरी पिला कोण, दुसरे ओर वाया ही वेगो। हा। ई बाजे पर या पडो वेरो, खासरो, खेकाररो, जीव जायनारो, भगवान आयो ओर कन आतानी केन लगो, भिक्या हो। हा। चालनी आबा। जना भिक्यान रीस आवगी, लकडी लिदो न भगवानेन मार दिनो एक लकडी। तो माणूस की दिवस काई छ के कला, मनक्या बीमार पडोच, खासरोच, खेकाररोच, दवाखानो पूछ, तब्येत पूछ, गोळी खादो कोनी पूछ, चालनी, चालनी, कतले जाईस कला, आतो कोनी म्हणजे। भगवान कला, भिक्या तू मार हातेर बणाय होय आटम छेनी। हा, हा। मार पीए गडबड कर मेलो कला तार बेटा। तू मन बुडो करीस। पण तू मरेस नी। तू मरेस नी। तू मन मार नाकीस। हा। पण तार मरेर इच्छा वेगी। हा, हा। ही मनक्यार स्वभाव। वा, वा। मनक्यार गॅरंटी कसेर छ? हा, कसेर? कमायर गॅरंटी छ? खायर टाइमे पर डॉक्टर केतच, काका जास्ती गोडधोड खाऊ नका। हा। तुम्हाला, हा, बीमारी आहे ना, साखरे। हा? साखरे बीमारी छ नी एक? शुगर। मीठो खायेर काम छे। हा, मनक्या कमा कमान बुडो वे जाव जना वखत थोडसे खाऊ आब। हा। तरकारी खाऊ, तेलकट खाऊ, चरको खाऊ, असो खाऊ, वसो खाऊ। जना डॉक्टर केना कच, काका, जास्ती तेलकट, तरकारी वगैरे ते तसं काही मसालेदार खाऊ नका बरं। तुम्हाला मूळव्याधची शक्यता आहे. यादमुळी। हा? यादमुळी, जेन वच वोनच कळच। जेन मालम, येन पूछ येन। काही? येन ये, मारा येन यादमुळी छ। हा। एक मिना एक ढेकळे बजाय। कुकरन? हनु सरळ नाकलं हेट। हनु, हनु बजाव। खरं छो ना। आपण कमायेर गॅरंटी छेनी, खायेर काही गॅरंटी। जीवनेर आनंद ला, जीवनेर मध्ये थोडेसे खरोबर होता। हा, जीवन आता 150 वरस थोडे जगेर छ। कोनी, कोनी। 150 वरस कोनी जगेरो, थोडसे कोनी जगेरो, पण 150 वरस नाम कुरिय यासो जगेरो। वसो जगो। 150 वरस कोनी जगेरो, 150 वरस आपलो नाम कुकरन चालिय, ये वाते सरू जगेरो, थोडसे कोनी जगेरो। हा। सेवा भायान काही वेगळो डिस्काउंट कोनी मळो जीवनेरो। कोनी। नाईक साहेबान काही वेगळो डिस्काउंट कोनी मळो। हा। आपणेन मोजको आयुष्य जगतानी केच, पण जतलक धरती आणि आकाश ओतलक नाम रेवाळो छ। रे, रे। पण वसे लोकूर आदर्श लेतानी लार लार चालो। हा, हा। ई जीवन बार बार मळेनी। एकच वेळा मळो, पुन्हा पुन्हा चान्स छेई। छेनी भिया। छेई मा। येरमा एक प्रकारे ज्यादा भगवान बणेर शानपणो करेर छेनी, ज्यादा काही बणेर काम करेर छेनी। आचो मनक्या, आचो बेटा, आचो बाप, आचो भाई, आचो मित्र, बस। आचो बणेरो काम करेर छे। बाकी करोडपती, धजोपती नाथ कोई, कोई पूछे नहीं। उतरे कोनी। लाख कमावो हीरे मोती, हाँ। मगर कफन को जेब नहीं। जेब नहीं होती। हाँ, लाख हीरा मोती कमालो, पण आपणे कपडा ढाकत बिचारे। रे। जीविका प्रमोद राठोड, रुद्राक्ष प्रमोद राठोड, रेवाळा ब्राह्मणवाडा, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली, येनेर सामुती 51 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। करतानी केच की थोडा जणेर जिंदगी छ, एकच भाई बहिणीरो भजन बोलू छु। हा। हा, बापेरो आंगणिया, सुटो रे बिराणिया। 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 तारो घर आयो रे, तारो घर आयो रे, उतरे। छुटो रे विरणिया। हा कडे पवटाई तोन हिंडी गलो गली रे, वीरा वीरा केन तोती मिठो दाक बोली रे। चायेनी चांदी सोनो साडी न चोळी रे, काई मांगूनी तोन भेन तारी भोळी रे। वाह। मतला रोवाणिया। छुटो रे आंगणिया। हा, पिसान आगला वीरा रिय आतो जातो रे। पुन्हा पुन्हा मळ कोनी प्रेमेरो ई नातो रे। पुन्हा पुन्हा मळ कोनी प्रेमेरो ई नातो रे। हा जागजो पराणिया। छुटो रे आंगणिया। बापेरो आंगणिया। छुटो रे विरणिया। विठ्ठल धनजी राठोड, राहणार फेटरा, येनेर सामुती 51 रुपया बहुमान, धन्यवाद। जयसिंग महाराज संस्थान पारद, हा, ए संस्थानेर नामेती 51 रुपया बहुमान आहे, धन्यवाद, धन्यवाद। कैलास श्रीराम चव्हाण भटसावंगी, येनेर सामुती 101 रुपया बहुमान छ, धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया आदिमाया कर्तव्य यश दिये, कमाईम बरकत दिये। हा, करतानी बंसी हरजी जाधव, येनेर सामुती 51 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया आदिमाया कर्तव्य यश दिये, कमाईम बरकत दिये। करतानी केते की बाबा, जीवनेर एक प्रकारे पुन्हा पुन्हा चान्स मळेवाळ छेनी, याडी बाप मळे नसीबेती सेवा करला। हा। हाँ, बहुत कमाई धन दौलत, ए बंगला कोठी बनाई है। माँ बाप ही ना खुश होते रे, बेकार ये सारी कमाई है। वाह। अरे लाख नहीं है, खाक है सब, इस राज को मत भूलना, उपकार इनके लाखों हैं, इस बात को मत भूलना। चान्स बार बार छेनी, छे। पुन्हा करलो। प्रकाश दयावाली के दिने की स्वर्ग आणि नर्क, हा, ते आतच छे। हा। आचे काम कर, स्वर्गेर सुख तोन आतेशिक मळ जाव। मळच, मळच। भला काम कर, नरकेती बी बदतर यातना तोन आतेशिक मळच। मळच। ऊंचेर विचार करेर छेनी, आता करिया आणि ऊंच भरिया। ऊंच काई छेनी, ऊंच सारी पोकळो पाकळो, ऊंच कुण जाण देखो जादे। ऊंच काई छेनी भिया। यातच भर। आताच कर। यातच भर। आताच भर। येर व्यतिरिक्त काई छेनी। कत्तीच काई। हा, रोव मारी याडी, का रोवच रे बाप, जन्म दिने आपणेन, वो काई किदे पाप। जन्मेन याडी लाई, तारो पालनो हालाई, सोजो मारो राजा, हनु केन गीत गाई। आंगळी पकडन चालेरो सिकायो बाप, जन्म दिने आपणेन वो काई किदे पाप। रात दन मर मर तड़केम किदे वो काम, मोटो विय छोरा सुख दिय रे हमेन। पण भूल गे रे वोनून, कुण देव करिय माप। जन्म दिने आपणेन, वो काई किदे पाप। सोता भूके सोगे, आपणेन वो बाटी खराये। अंतकाळ आवगी रे, जना वेगे वो पराये। जनाचा तो तो आधार, जना छोडे वोनूरो हात। जन्म दिने आपणेन, वो काई किदे पाप, वो काई किदे पाप। मोबदला। वा, वा। बालपणेम तमेन हमेन चालतू कोनी आरो तो चालतू चालतू पग घसरन कती पड जा रे ते, हा। पगम पग गुताय पड रे ते, जना बाप आणि याडी आधार दिने आंगळी की चाल बेटा। हा। हम चलायेर शिकावतो। आपणेन आधार दिने चलायेर शिकाय। बुढापेम जना याडी बापेर माई ऊठ आवी माव जाय, चालतू कोनी आव, लडखडाय, पग कोनी पग मेलतू आव। जना हातेर आधार देदो, आंगळीर आधार देदो, ईज मोबदला दो। हा। पिसा आदला तू 10 करोडेर बंगला बांधोची, 20 करोडेर बंगला बांधोची, तू बांध। वो याडी बापेन भले ओर पायरी मत आये द, पण याडी बापेती बोलतो र। हा। याडी बापेती बोलतो र, याडी बापेन दवाखाने ट्रीटमेंट गरज छेनी। हा, हा। याडी बापेती तू बोलतो र, बाटी खादी काई, या आचो लागच काई, भात दोन आचो लागच काई, ये बात पूछतो र, 10 साल वर मरेवाळ याडी बाप 10 साल शिल्लक जगच। हा, तू बोलीस तो, हा। ओर खबर लीस तो, हा। पण तू करोडपती वीस, धजोपती वीस, मिनार मिना पिसा पुरारो वीस, आणि याडी बापेती जर बोलतोच न वीस, तो 20 वर्ष शिल्लक जगेवाळ याडी बाप 10 वर्ष वर मरच। वो चिंतारे माई की जे आवलादे सारू आपण स्वतः पेटेन बाटी कोनी खादे, आचे कपडा कोनी पेरे, आचो घर कनाई बांधे कोनी आवलादेर विचारे सारू, ऊज आवलाद आज स्वतः पगे भुबरेगी तो आपणे सम देखरी कोनी। हा। ये चिंताती मर जावच लोक। काई खरी। हम साया दर पेड़ जमाने के काम आए। हा। एक जंगलेर माई एक झाड खूप मोठो वेतो, पण चिंताती सुकागो कुणसे? वाटे पर एक बारक्याचं झाड वेतो, लोक आवा, ओर हेट बेटा, बाटी खावा, पाणी पीवा, घडीभर सोवन चले जावा। पण ई झाड थोडा जंगलेर माई वेतो, हा। वो झाडेन देख देखन ई सुकागो। का की वो बारक्यासो झाड छ, पण वाटेप लोक आवच, ओर हेट बेटच, पाणी पिवच। म आवडा भलो छू, पण म केरी कामी कोनी आयो हो। हा। कामी कोनी आयो करतानी वो झाड, वो चिंता चिंतारे माई सुकागो। काई खरी। पण मनक्या छा। मनक्या छा, मनक्या सरीको वागेरो प्रयत्न करा, घडी घडी चान्स छेनी ना। छे, छे। कमलाबाई तुकाराम राठोड पळसोना, माजी सभापती येनेर समिती, 51 रुपया बहुमान आय छ। धन्यवाद, धन्यवाद। करतानी, हा, जवानीरे माई केती मीठो कोनी बोलो। चालू विषय प्रिया, पंडू रामसिंग जाधव राणा। कायची? सोडा? हा, सोंडा। सोंडा। हा। हा, पंडू रामसिंग जाधव रेवाळ सोंडा। बरोबर? इने समुती 51 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। करतानी अतरा बोलतो मार सेवाला तशी विराम दूचू। अरे आगो, आगो रे। वा, वा। भया पोराती। अरे तारो समाज। सेवालाल महाराज की जय।